গলি সুর কলো চারটা গলে হেলা চারটা যাইছো কুট করে করিয়া বুঝি না তারপরে আসবে 5 নম্বর কুট করে ক বুঝি না পালি টিকে নাই বুঝি পারলো শ্রদ্ধা ভানুমতি আর কানা বলো যে আর থরে কহি দউছে বুঝি না পালি বলছ প্রথম ভৌণী শ্রদ্ধা দ্বিতীয় রে সতী তৃতীয় রে ভানুমতি তারপরে চতুর্থ আইলে কে জানিছ ষষ্ঠ রে যৌনমকান্তি সত্যকে হ্যাঁ তারপরে 5 নম্বর আইবে কে জানিছ আর পঞ্চম ভৌণী ইন্দুমতি নামলো বনিলো তারপরে ষষ্ঠ রে কে আইবে জানিছ আর ষষ্ঠমে ফের যৌনমকান্তি সত্যকে আর সপ্তমরে উন প্রভাব ভৌণী আর সপ্তমরে উন প্রভাব ভৌণী 7 নম্বরে উন প্রভা আর অষ্টমে আভা জন্মন্তি নবমরে গো অষ্টমে আভা জন্মন্তি নবমরে গো সিনিবালি জন্ম হেলি তারপরে আসবা 10 নম্বর আর দশমে রুদ্রাণী জন্ম ভৌণী গো মামু বিষ্ণু প্রভা একাদশ আর দ্বাদশরে মুহি জন্ম লভিলি দ্বাদশ বলে 12 নম্বর যেতে বেলে 12 নম্বর 12টা বুহেন যেতে বেলে যেন জন্ম হইছিল মুই সব কন্নু 12 নম্বর তবে ছেদরিটা বলো ছেদরিটা কেনটা করি ওসকটিয়ান ওই মতে ছেদি দিলে কি এই ছেদরিটা হ্যালো সান্টা হ্যাঁ শান্তা বলো ছেদরিটা নাই বলো আর দ্বাদশরে মুহি জন্ম লভিলি আর কান্তাম নাম বিদিত কর্ণাটরে গো সর্বভৌমণী রহিলে কেন রহলো সেই 11টা বুহে রহিলে কেন জানিছ কর্ণাটকরে রহিলি হ্যাঁ লেরানি মাগো মা ধন্য আর তোর যে মুই কেন রহিলি মুই রহিলি তামিলনাড়ু রে ঠিক কହୁছন নাই সে দিল্লি से কি রইলা দিল্লি রে কি রইলা দিল্লি কি দিল্লি বনে কହୁছ ননিল সেমান তর হইলি কর্ণাটকরে 11টা বুহেন তাহলে মই বৃষভানଙ୍କର ঘরে যাই করে যেতে বেলে রহিলি রা রশ্মি খাবার অধিকা দুর্বাসা রশ্মি দেইছিলি মন্না রাধিকা রা রশ্মি তেজ তারপরে হ্যাঁ রা রশ্মি তেজ হবার অধিকা মন্না দুর্বাসা রশ্মি দেইছিলি রাধিকা আর সে পদ্ম বনর জন্নেলি বৃষভানু রাজা মন্না দেইছিলি রাধা বি বলি করি গুটে দুইটা না থিসি জনে জনে কর যেনটা কি গুটে দোকানা আর গুটে জাতক না যেনটা গুটে থিসি আর গুটে পাসবুক না গলা থিসি যে পাসবুক নাই বহুত রি যেতে জানিছি পাসবুক সে ভরি দেমি হেনতা নাই সে আর যদি বিশ্বাস অছি হেসু জনে আর দেখো গুপ্ত ভাগবত আর যদি অবিশ্বাস হচ্ছি হেসু জনে আর দেখো গুপ্ত ভাগবত আর 46 পৃষ্ঠা মধ্যরে রখিছি 46 পৃষ্ঠা মধ্যরে রখিছি কহিদেলি সত সত গেল কে বনি শুনতে করি চিতল ননিল আর কানা কহমা মামু ঘর কই যাতে তখন মন কে ভাল লাগলা কি নেই আর নেই ছাড়বি কি নেই জব পত্র গিয়া বাজা আমার মন কো পাইলা তো हां पाइला गो মামু গো আম কুটিকে নেই ছাড়ো না গো মলনি হে পারে কানা যে নাই বলছো গাড়ি খারাপ আছে তম গাড়ি কেন্দি খারাপ হইছি গো এ মালা বলে হে মেটাল को दारे ने चोका पहुंचर हे गला এ ভিতরে গাড়ি ধাপি নেই का करबो है ভিতরে ন जो बोले তুই লাগা রে কাড়ো छोटे রে মা কেতে বেলে হেলে খানে ছাড়ো বলে কেন বেলে না বলছো এ বাবু হ্যাঁ আমি আমার গাড়ি থিজি ওরে বাহু কেনটা বলছ সবরে বহুটরি सब बेले खाली बाहू बाहू के बहु हेलो बाहुबली कहाना ननी लो जकरू नोना आगो ना होय गो भांजी
मामू घर जदी नाही नहीं छाड़न बोले आमे हम निजर गाड़ी रे जिमा होय हमर गाड़ी थी আছে ভাল हां काई जे शरीर गाड़ी केन रखी जा इटा से गाड़ी आनो खापो के मिदने ओए बसबा लगे यार सीट खाली नहीं नो कही दउते सुनले बनी मामू घर को नहीं नहीं छाड़न बोले कही दउते मामू गो मोरा तमे जदी नहीं नहीं छाड़ो आमे हमर मोटर गाड़ी रे शरीर गाड़ी रे जिमु आरी देखटा फटफटी गुटे फटफटी हटा न नाइ से ई देखटा गुटे मोटर चरी के धर बुनियानो ने तो मोटरिंग धर उजे राम सत्य का मामू देखु छ किनी तार जुड़े बॉल लागी छे हां जुड़े स्टीयरिंग আছে तेरे मुरमु नबो हां नाइ से ई देखटा गुटे मोटर मामू गो मोरा आगा मामू सब आखी जुड़ कहला इंडिकेटर सब वाला बिग बिग देखु छे हां आर जंदा के टूंटा हला तेल पड़सी जंदा के खातियो ना पल ना होए आर कुहला केन जासी केनारू बटा मते कित को त्याना काय दियो न का सत कथा ई शरीर वाला के गाड़ी वाला में हमता बोली ना सत कथा बोले जानी छ अरे मामू मामू को मजा मामू को मजा गोटे मोटर मामू को मजा सासू के गाड़ी नहीं चले बजी नहीं चले बजी नहीं चले बजी सासू के गाड़ी नहीं चले बजी नहीं चले बजी नहीं चले बजी अले शरीर गाड़ी रे ड्राइवर के चल जाने जको मामू के अच्छे कहि देमी त आसते परम पुरुष के छपर मामू को मजा गोटा गोटे मोटर मामू मोरा छोटा सीटा को 12 लोग बसी चल माछी मुड़ी जुड़ी जुड़ी समीर सड़क के ये देखो गाड़ी टा जाऊ छे सीना गोरगोरी और छोटा सीटा को 12 लोग बसी चल माछी मुड़ी जुड़ी जुड़ी समीर सड़क के ये देखो गाड़ी टा जाऊ छे सीना गोरगोरी वाटिया वाला विवेक सिटी मारे विवेक सिटी मारे विवेक सिटी मारे वाटिया वाला विवेक सिटी मारे विवेक सिटी मारे विवेक सिटी मारे मामू गो इनके आस कहमे गो पिला छोटा सीट को 12 लोग बसी जण माझी मुरी चुड़ी जुड़ी गाड़ी मान को जनता सीट थीसी हमर शरीर भीतर भी हंता सीट अछि केन केन अछि आर लोग माने जनता बसन पैसेंजर जनता बसन हंता बसी जन जुड़ी जुड़ी हे करी तमे जन बसमी बोलु छ छोटा सीट के ना हम त कह
कह तो कहि दउछे तमे जन बसमी बोलुथल जागा आर खाली नै न टोटली जाके रे खेत में रहनो देखबो कहा के खेदबो देखबो न केन जगह थी में रेडी हे जे ताहले कहमी त हिंता का पहला सीट केनटा हला जानि छ केनटा ना ललाट चक्र कंठ चक्र हृदय चक्र नाभि चक्र 5 कोने कोने जन देखलो 3 रु 5 करे 1 2 3 और 5 नहीं से मुई कहि दउ छ सुनो ललाट चक्र खलाए कंठ चक्र 2 हृदय चक्र 3 नाभि चक्र 4 हृदय केनता हला यादी 6 के लगाला जी 6 के लगाला केनता कोन जन देखु छ नहीं से लेवनी हेनता नहीं से मन ध्यान दे कर सुनो तुमको यादे सब करी बुझे कर कहि दउ छ ललाट चक्र 1 कंठ चक्र 2 हृदय चक्र 3 नाभि चक्र 4 लिंग चक्र हला 5 एवं गुह्य चक्र हला 6 सते के ताकू छड़ चक्र बिली कहसन जानि छ हेले से 6टा सीट मध्यरे जुड़ी जुड़ी हे करी जाने बसी चन 12टा के केन केन जगह रे अछन जानि छ ललाट चक्र के होचे ललाट चक्र रे अछन आद्य सत्य और निराकार कंठ चक्र रे अछन शिव और पार्वती हृदय चक्र रे अछन लक्ष्मी और नारायण नाभि चक्र रे अछन ब्रह्मा एवं सावित्री लिंग चक्र रे रति देवी एवं कामदेव लिंग चक्र रति देवी के खेत में रहना पोएमी तुम्हें कहा के खेत बाबा क्या जानि छ आगे खेलवा जे तुम कहा के खेत बा ओइ त मनोनी के हम नोनी के खेत बा हे तो हने बसमी बोल छ हम देव के खेलबा सत्य के हेले से गुह्य चक्र रे अछन बनी गणेश सर्वक्रतुंडी जानि छ के पितरा हतरा मस्कोटिया जा खाली देखसी के हे माने सेंता का हेले हेल्पर जनता सिटी मारसी जनता ले बनी और तापरे ड्राइवर जनता गाड़ी के साइड करसी अरन केने बासी कहते केने बासी जी के जान से हम नहीं जानी हेत की कथा बहुत टुरी ना हला कथा माने खाली कहू छ आर वो बाटिया गले विवेक सिटी मारे हेले से विवेक पुरुषडा होचे आर से तो के जगु से गाड़ी घर पर मामू गोमर गोटा गुटे मोटर मामू गोमर गोटा गुटे मोटर मामू गोमर नाई जो हाड़े लो बनी यारा आसो कहमी आसो कहां लाजे नहीं छाड़बे रे पत्र माम घर को जाला न हला न सोमिया बिगरा में पिला को ने चाला न हेले ननी लो फेर थोड़े से मोर पहिला पाली सुरेंद्र पांडे से हमर ठेला बरा या कुड़ी ठंग प्रश्न ठेला वाला तो हां तांकर सब परिवार खुशी थन बोल आनंद कबार भगवान तांकर दुख नै कुड़ी सुख प्राप्ति करंतु बोल आनंद कबार अच्छा हो मते दुइटा मुढ़ी दुइटा बने देबो झाल मुढ़ी हां बनाई देबे तुमको गिलबो हेले गुटे कथा गाड़ी रे जनता तेल सरी गले गाड़ी जनता बंद हो जाय से चुप देले भी आधा दूर जनता फुट फुट कर जाय छी और पोछा टाकी सुखी गले जनता बंद हो जाय छी हमर ई शरीर गाड़ीटा भी हेंता निश्वास प्रश्वास ता आसुचे बोली करी गाड़ी चलू छी और जेते बेले लो बनी ई पिंड रु प्राण छाड़बार तक टाइम आइसी की पकाजार मर जायसी कथा वाला गुटिया कथा कहू छै न एंता फुट फुट करसी जानी चकनी और तापरे जेते बेले निश्वास बंद हो जासी परछा पिंडरु प्राण छाड़ी जासी नै का बने कथा माने आज कहू छ हेंता नै सिले बनी और तेल छे बोली परम पुरता चल कलिया ने गाड़ियों की जीवा जानी तो कहते सरी
জীবন আলে লচে বলে পরম পুরুষ গাড়ি চলু চমকিয়ানে গাড়ি অটকি ଯିବା ଜାଣି ତ ଗତେ କରି ଯିବା ଯେନ୍ଠାନେ শ্রীরাম মধু তোর চালা মধু তোর চালা মধু তোর চালা শ্রীরাম মধু তোর চালা মধু তোর চালা মধু তোর চালা তেল ওভারফ্লো হবা কেনাড়ু যাসি কহতা কেনাড়ু রাতি সপনি দরে ছাড়ি দস হেন্তা কা কি গাড়ি মিস্ত্রি এ চুহার আমু কোমর খড়ে তুর মামু গো হলে বনি জাহালানো খেলানো আর চালানো জীবন কা হেতিলাই তো আর চালতা জীবন ননি নাই রান্ধি করি আইছলে বনি আর খানা ঠকবে তোমার দাদা আর গলে যমুনা কে জিমা পানি লো আর চালতা জীবন ননি পানি বড় বুহি না পারে বহু কাই লাগিয়ে মরণটা দরজ হউছিল কেন কা খেলা যে দরজ হউছি কালকা যমুনা কে পান না যাতি আর মোর পা ফিসলি গলা যে কেতরা টিজ পড়িছে 90টা পড়ি জগ মামা 90টা বুয়া গুটা মুটা পড়ি থবা সতে আর 10টা পকাই মথা মুই নাহি বইলি নালে সেঞ্চুরি হই যাইছে তা বলে যেন নিলে কিছু নাই মুই তমকু ছুট্ট করিয়া প্লাস্টিক করিয়া দেবে যে ছুটিয়া করিয়া দিবে রকত বাহারি পড়বা হে রকত বারবার তা কাহালা যে হেবো হাত কি কম হয়রান আর কাহালা যে হেত কি হয়রান হবার কাহালা যে হেত কি পানি বহিব তমে মুই সখা খালি দেমি ভাই সাং দেমি হ্যাঁ খালি সাং দেব মতে ননিলে জিমা তাহলে নাই কা আর চালতা জিমা ননি গলে যমুনা কে জিমা পানি লো চালতা জিমা ননি দুঃখ দিলা মেলে সবে লুক বাক দুঃখ দিলা মেলে সবে লুক বাক সবে লুক বাক সবে লুক বাক এ বহু আজ তোর ভুলা পরে 3 প্রকার তুন খাইছে হেন্তা কা আর সে পাইলে নাই পারন জানি রে চালতা জিমা ননি গলে যমুনা কে জিমা পানি লো চালতা জিমা ননি और गिली रानी चालता जीवा नोनी और सुर नोनी चालता जीवा नोनी और बिले नोनी चालता जीवा नोनी